आई पहले की जमाना के एगो दंत कथा हमरा मन पड़ल तो सोचनी हो कि ये दंत कथा के रउरा सभे के भी बतावल जा। रउरो सभे हो सकेला बचपन में सुनले हो कि दादा बाबा के मुँह है। ताई दंत कथा ये तरह हो कि एगो गांव में एगो बकुला बकुलिन रहत रहन। वो गौवा में पड़ गल सूखा। बकुलिनिया कलश बकुलवा से हो तार के हुए को सहतिया बा नहीं जकरी लगे सुखवा भर जकरी घरे चल के दिन काट लिहल जा। तो कलश बात है एगो कौआ लेकिन बड़ा दूर रहेला। कलश चल उड़त उड़त दोनों गई वो या कौआ जो गाँव में रहे वो या पहुँचन सन तो गौवा एकदम उजाड़ बाटिका रहे। अब जाते बकुलवा पूछलस ये भाई ई गौवा काहे इंगबा हो। तो कौआ कहलस कि एकर जवाब समय आई तो बताई तले रह चर खा पिय। कहलस ठीक हो। कुछ दिन बाद जब एनियो से खबर गई कि अब एने ताल तलैया सब भर गल बा तो कौन सन कि हो अब अपनी देश के हमनी के चलल जाई। कौआ कहलस ठीक बा काल चल जियलो। काल जब जाए के बात ही भइल तो पहलवा लोग ले जा अपन रिश्तेदारे के सिवान छोड़ावे। उहे सिवान छोड़ावे कौआ गई। आ जब आगे आगे बकुला उड़े लगने पीछे से बकुली जो रहली उनके पकड़ लियलस। कहलस तू तो हमार मेहरारू हो तू कहाँ जाता रहो। तो बकुलवा कहलस भाई तो हमारी साथे अली हमार मेहरारू है कैसे तार मेहरारू है। कहलस एकर पंचायत करल। अब गांव भर वही गांव में पंच की लगे घूमल लोग। 5 गो पंच जो गाँव के मनो खुलहा पंच पंचायत जे करे ओकरी लगे गई न सन। कौन सन ठीक बा कल पंचायत ही होई। साजी के पंच एके लगे बैठ के कौन सन के भाई कौआ कुछ नहीं करेला तो अपन गाँव तो अगोरेला काल चल के कह दिया जाए कि ई बकुली कौए के मेहरारू हो। आई दादा ये भइल जाके कह जन सन कि बकुलिया तो कौआ के मेहरारू है तो हमने के 20 बरिस से देखता नहीं जा। अब बकुला राम के मेहरारू छूट गए फिर जाए लगने कौआ फिर गल सिवान छोड़ा। फिर कलस बकुलवा कि ये भाई अब का करबत। कलस नाही हम जौन तब रहनी तौने अब बानी। अइला तो एगो सवाल पूछलो वही सवालवा के ई जौन बा जवाब रहला ये जौन 5 गो पंचवा बानसन इहे हमरी गौवा के उजाड़ बाटिका कैले बानसन सत्यानाश कैले बानसन। तो हमार रउरा सबसे भी निवेदन बा कि 5 गो पंच अपनी अगल बगल भी तनी देख के सावधान रहब सबे ठीक बाले। अब फिर काल भेंट कल जाई ठीक बा नमस्ते।